के संदर्भ म जब जेन हे बीजेपी सरकार के 2 साल भी पूरा होवत हे, मोदी सरकार के गारंटी भी लागू होवत हे, तो अभी के संदर्भ म छत्तीसगढ़ी के वातावरण ये सरकार म कइसे देखथव आप? ये संतोषजनक नहीं है। सीधा। पीछे नहीं हटे हैं, मगर काम जो है छत्तीसगढ़ी लेके पढ़ाई लिखाई, काम काज, उकरे कहते हैं, "हमने बनाए, हम ही संवारेंगे।" तो संवारो ना भाई, बनाए हो बिल्कुल सही है, आप ही के कार्यकाल में बने हवे, तो राजकाज होना चाहिए, सारे नोट शीट जाना चाहिए, जबकि राजभाषा आयोग में वो पूरा का पूरा मैटर तैयार है, कोई कमी नहीं है कामकाज करे में, पढ़ाई लिखाई करे में कोई कमी नहीं है। अभी 3-3 घंटा के फिल्म बनत हे छत्तीसगढ़ी में, तो लइका मन ल सुधार का है। अभी अभी ताजा मैं सुने हूँ कि संविधान ला छत्तीसगढ़ी में अनुवाद करे के केंद्र से समाचार आ गया मोर संजीव भाई ला, जेकर पढ़ाई लिखाई नहीं होत हे, मगर केंद्र पक्का है, कमर कसे हवय कि नहीं, छत्तीसगढ़ी है, छत्तीसगढ़ के चिन्हारी आय। तो मोदी के गारंटी ला कोन लागू नहीं होने देना चाहत हे? एक तो बहुत बड़का लॉबी है जो अखिल भारत स्तर में है, एक हिंदी बचाओ मंच बने हवय, मोर पास ओकर प्रमाण है। एमा बड़े बड़े दिग्गज मन अपन दस्तखत से, राजनाथ सिंह जब गृह मंत्री रहिस हे, राजभाषा ओकर अंतर्गत रहिस हवय। हमन जब दिल्ली में गए रहेन बहिनी मन के संग में, लता बहिनी वगैरह सबके पूरी टीम गए रहिस हवय वहाँ दिल्ली में, और 7 दिन रह करके हम वहाँ सत्याग्रह घलाव करेन। हमर जो अंतर्राष्ट्रीय कलाकार है रंगोली के, प्रमोद साहू, वो गए रहिस हवय, सब झन जानत हे मोला। हाँ, 7 दिन हम रहेन, सब सांसद में से सब कुछ मिले रहेन। ओकर थोड़े दिन पहली हिंदी बचाओ मंच के जो मनखे मन हवे, कई प्रोफेसर है, बहुत ओकर नाम हवे, वो तो पढ़ सुना दो। ठीक है। वो मन सीधा जाके कह रहे कि आठवीं अनुसूची में छत्तीसगढ़ी सरीखे कोई भी भाषा को शामिल मत करो। ये एक लॉबी जेन दिल्ली के भीतर में ये है। ये प्रभावशाली लॉबी ही पूरा। और उकर से प्रभावित हमर छत्तीसगढ़ में एक लॉबी हवय, जो ह केवल हिंदी के संग में मिल करके काम करत रहिबो ना, तो हमला व्यापक क्षेत्र मिलही हमर प्रसिद्धि बर, हमर काम अभी भी वो लॉबी छत्तीसगढ़ में काम करत हे? हाँ, वो पर छुपे, पहली खुल के करत रहिन हवय, अभी खुल के नहीं। नहीं, तो अभी वो लॉबी काम करत हे ये सरकार में भी? ये तो मोदी के गारंटी वाले सरकार है। हाँ, तो ये वो सरकार के लॉबी की बात नहीं करत हूँ मैं। नहीं, नहीं, मैं समझ गया, मैं जने। हाँ, हाँ। लेकिन ये तो मोदी के गारंटी वाले सरकार है, हाँ, यहाँ तो कोई परेशानी नहीं होना चाहिए। ये सरकार में ये लॉबी है, ये मैं अभी अनुभव नहीं करे हूँ। कोन रोकत हे छत्तीसगढ़ी विकास ला यहाँ पे? सबसे बड़का मोदी के गारंटी तो सरकार पूरा करही। सरकार तो वही करथे जेकर दबाव पड़थे। हमर समाज के भीतर भी वो जो एक अर्ज चाहिए, एक भावना चाहिए कि नहीं, हमर छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई हो, ओकर दबाव, जैसे मराठी के, बंगाली के दबाव पड़ जाथे। सबसे बड़का कमजोरी तो हमर छत्तीसगढ़िया समाज के भीतर है। जौन मन वैसने भक्ति भाव, वैसने अस्मिता के बोध ओकर भीतर में नहीं है, कमी है। तो पढ़े लिखे मनखे मन ओकर मार्गदर्शन नहीं करी, चेतना नहीं जगाई। ये सबसे बड़े सामाजिक उदासीन है। तो वो ढेरिया देथे, जो करना चाहथे तौन मन शासन प्रशासन में। जौन मन हिंदी के झंडा बरदार है, जौन मन छत्तीसगढ़ी ले हिंदी से अलग भाषा, वो लॉबी होता है ना, हिंदी के अलग अस्तित्व नहीं माने, वो अलग अस्तित्व स्थापित नहीं होने देना चाहते, उनका लॉबी है, निश्चित लॉबी है। नाम लेना उचित समय अभी बवाल खड़ा हो जाए।